कोरोना भाइरसया जोखिमया कारणं थुगुसी 307 गुदँ पुलांगु ऐतिहासिक कतिप्याखं निन्हु जक क्यनीगु जूगु दु। थुगुने कछलाथ्व पञ्चमी म्हिगःया दिंनिसें सुरु जुयाः 12 न्हु तक क्यनीगु कतिप्याखं थुगुसी निन्हु जक क्यंगु निर्णय याःगु खः। म्हिगः यल महानगरपालिकाया प्याखंलिसे सम्बन्धित फुक्कं सरोकारवालात दथुइ जूगु बैठकं कोरोना भाइरसया संक्रमणया कारणं मंसिर 12 व 13 गते बराह अवतार व नरसिंह अवतारया प्याखं क्यनेगु निर्णय जूगु कतिप्याखं संरक्षण समितिया नायः किरण चित्रकारं जानकारी ब्यूगु दु। सुदामा प्याखं, भक्त सूरदास प्याखं, बाथः प्याखं, युद्धकला, देवी नृत्य, जलशयन, बराह अवतार, नरसिंह अवतार, वस्त्रहरण, दधि लीला थज्याःगु प्याखं क्यनेगुलिं थुगुसी संक्रमणया कारणं बराह व नरसिंह अवतार जक क्यनेत्यंगु खः। तान्त्रिक विधिया कतिप्याखंया यक्व थें घटनात विष्णु पुराणया बाखंलिसे सम्बन्धित जूसा थुगु प्याखं जुजु सिद्धिनरसिंह मल्लया पालय् च्यान्हु क्यंगु खःसा लिपा श्री निवास मल्लया पालय् 15 न्हु क्यंगु खः। कार्तिक प्याखनय् यलया राजोपाध्याय, श्रेष्ठ, प्रधान, अमात्य, जोशी, मल्लनिसें नेवाः दुनेया थीथी जातया प्रतिनिधित्व जुया वयाच्वंगु दु। थुगु प्याखं नेपाल संवत् 761 दिक यल लाय्कुलि च्वंगु कति दबुलिइ क्यना वयाच्वंगु दु। नारायणहिटी दरबार संग्रहालय दुनेया तत्कालीन जुजु वीरेन्द्र शाहया निजी निवास श्री सदन सर्वसाधारणया निंतिं खुल्ला जूगु दु। संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री योगेश भट्टराईं शनिबाः औपचारिक कथं सुरुवात याःलिसें आइतबारनिसें श्री सदन सर्वसाधारणया निंतिं खुल्ला जूगु खः। देश व विदेशया अनुसन्धानकर्तातय्गु लागि श्री सदन खुल्ला जूगु महत्वपूर्ण पक्ष जूगु धासें मन्त्री भट्टराईं जुजु वीरेन्द्रया जीवनशैली, पारिवारिक अवस्था लगायतया विषय सीकेत ग्वाहालि जुइगु विश्वास प्वंकादिल। नेपाली इतिहासय् 240 वर्ष न्ह्यः शाह वंश इतिहासया साक्षर नमुनाया रूपय् श्री सदनयात संरक्षण यायेगु मन्त्री भट्टराईं धयादिल। नारायणहिटी दरबार संग्रहालय विकास समितिया कार्यकारी निर्देशक तेजनारायण दाहालं थुगुसी सुरुइ हे श्री सदन खुल्ला यायेगु योजना दुगु जूसां नं कोभिड-19 या कारणं सम्भव मजूगु धयादिल। आःतक 52 कक्ष मध्ये 32 जक खुल्ला जूगु वय्कलं धयादिल। 52 कक्षया फुक्कं लुखाया नां हिमालपाखें व फुक्कं कोठाया नां जिल्लापाखें तःगु नं वय्कलं धयादिल। अझ मनाङ, मुस्ताङ, जाजरकोट थें जाःगु 12गू जिल्ला खुल्ला यायेगु ल्यं दनिगु व छसिं कथं खुल्ला याना वनेगु धकाः वय्कलं धयादिल। श्री सदन खुल्ला यायेलिसें मोटर ग्यारेजय् हिटलरं वीरेन्द्रयात उपहार कथं ब्यूगु गाडी नं प्रदर्शनय् तःगु दु। अथे हे तत्कालीन जुजु त्रिभुवन, महेन्द्र व वीरेन्द्र गइगु गाडी व वीरेन्द्र प्रयोग याःगु हेलिकप्टर व हवाईजहाज नं अवलोकनया निंतिं तयातःगु दु। 2033 सालय् दय्कूगु थ्व सदनया 17,000 दुसा 15 कोठा दुगु थुगु भवनया छेलिइ वीरेन्द्रया निजी ज्याकू दु। तःधि जुलिसें दिपेन्द्र श्री सदन त्रिभुवन सदनय् झाःगु खःसा मेपिं परिवारया दुजः श्री सदनय् च्वना वयाच्वंगु खः। गणतन्त्र स्थापनालिसें दरबार संग्रहालयय् परिणत जूसां नं थ्व सदन धाःसा बन्द यानातःगु खः। हेटौँडा उपमहानगरपालिका 16 स च्वंगु शिवम सिमेन्टय् मि च्याःगु दु। विद्युत प्रवाह च्वाहोर जुयाः उद्योगया कोइला च्याम्बरय् म्हिगः शनिबाः सुथय् मि च्याःगु खःसा जिल्ला प्रहरी ज्याकुया प्रहरी नायब उपरीक्षक इन्द्रबहादुर राणां जानकारी ब्यूगु खः। राणां मि च्याःगु पाखें मानवीय व तःधंगु धनजनया क्षति मजूगु धयादीगु दुसा स्थानीय बासिन्दा, प्रहरी, उद्योगया कर्मचारीलिसें हेटौँडा उपमहानगरपालिकाया दमकलपाखें मि नियन्त्रणय् काःगु खः। नेपाल संवत्‌या प्रवक्ता एवं राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वालिसें नेपाल संवत् आन्दोलनया प्रणेता मानव अधिकारवादी दिवंगत पद्मरत्न तुलाधरया पूर्ण कद्या छ्वाता उलेज्या जूगु दु। येँ रत्नपार्कया शंखधर पार्कय् निगुलिं छ्वाता शनिबाः सुथय् उलेज्या जूगु खः। शहरी विकास मन्त्री कृष्णगोपाल श्रेष्ठया मू पाहांसुइ मन्त्री श्रेष्ठ पद्मरत्न तुलाधरया छ्वाता उलेज्या यानादीगु खःसा येँ महानगरपालिका मेयर विद्यासुन्दर शाक्यं स्वांमा क्वखाय्कादीगु खः। अथे मेयर शाक्यं शंखधर साख्वाया छ्वाताय् उलेज्या यानादीगु खःसा उकी मन्त्री श्रेष्ठ स्वांमा क्वखाय्कादीगु खः। छ्वाता उलेज्या ज्याझ्वलय् पाहांपिं मन्त्री श्रेष्ठ, येँ मेयर शाक्य, उपमेयर हरिप्रभा खड्गी श्रेष्ठ व शहरी विकास राज्य मन्त्री रामवीर मानन्धर पद्मरत्न तुलाधरया जहान म्ह्याय् नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समिति समारोह 1146 दँया नायः रमेश महर्जन व प्रतिनिधि सभा सांसद रमेश्वर फुँयालपिं उपस्थिति दुगु खः। म्हिगः विश्व टेलिभिजन दिवस हनं सन् 1996 या 17 डिसेम्बरय् च्वंगु संयुक्त राष्ट्र संघया महासभा बैठकं दँय्‌दसं 21 नोभेम्बर खुन्हु विश्वभर टेलिभिजन दिवस हनेगु निर्णय याःगु कथं म्हिगःया दिं थ्व दिवस हंगु खः। सन् 1930 या दशकय् प्रसारण जूगु थुगु टेलिभिजन प्रविधियात आः दकलय् सशक्त सञ्चार माध्यमया रूपं कयातःगु दु। टेलिभिजनया इतिहासय् सन् 1936 नोभेम्बर 2 तारिखनिसें बीबीसीयात नियमित प्रसारण याःगु खःसा सन् 1954 निसें रंगीन टेलिभिजनया विकास जुयाः रंगीन दृश्य स्वये फइगु अवस्था जूगु खः। सन् 1970 या दशकय् विश्व न्यंक 60 देशय् टेलिभिजनया प्रत्यक्ष सेवा विस्तार जूगु खः। येँ महानगरपालिकां थौंनिसें निशुल्क पीसीआर परीक्षणया निंतिं स्वाब संकलन सुरु याःगु दु। सरकारं क्वःछिउगु मापदण्ड दुने लाःपिं व्यक्तितय्‌त निशुल्क पीसीआर परीक्षण यायेगु स्वाब संकलन यायेगु जूगु दु। अथे कन्ट्याक्ट ट्रेसिङय् लाःपिं अशक्त व ज्येष्ठ नागरिकया पीसीआर परीक्षणया निंतिं स्वाब संकलन मोबाइल भ्यान सञ्चालन यानाः तयारी यायेगु येँ महानगरपालिका मेयर विद्यासुन्दर शाक्यं जानकारी ब्यूगु दु। अथेंतुं येँ महानगरपालिका कोरोना परीक्षणया दायरा अप्वय्केगु तयारी नापं न्ह्याः वनेगु नं वय्‌कलं जानकारी ब्यूगु दु। निशुल्क पीसीआर परीक्षण यायेत मेयर शाक्यं आग्रह यानादीगु दुसा येँ व स्वनिगः दुने अप्वयाच्वंगु कोरोना संक्रमणया इलय् प्रभावकारी पलाः न्ह्याकेमाःगु वय्‌कलं धयादीगु दु। लकडाउन म्हो याये धुंकाः चहलपहल अप्वःगु व भिडभाड जूगु हुनिं, अले मुंमुं नखःचखः वःगु हुनिं नं संक्रमण अप्वये फुगु धकाः वय्‌कलं धयादीगु दु। मेयर शाक्यं भिडभाड व नियन्त्रण यायेत उपत्यका नगरपालिका फोरम कोभिड-19 संक्रमण व्यवस्थापन केन्द्र, सीसीएमसीयात सुझाव ब्यूगु व सरकारं निर्णय याये न्ह्यः हे थःम्हेस्यां यानागु जानकारी ब्यूगु दु। नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमिततय्‌गु ल्याः नं अप्वयाच्वंगु दु। अथे हे आःतक नेपालय् कोरोना भाइरस संक्रमित थप 27 म्ह थ्यंगु जानकारी वःगु दु। नेपालय् कोरोना भाइरसपाखें 27 म्ह सीगु दु। कास्कीया खुम्ह, येँया न्याम्ह, कैलाली, भक्तपुर व भारतया निम्ह निम्ह, झापा, सुनसरी, सप्तरी, काभ्रे, दोलखा, नुवाकोट, तनहुँ, रूपन्देही, गुल्मी व पाल्पाया छम्ह छम्ह यानाः सीगु खःसा प्रदेशया सामाजिक विकास मन्त्रालय व सम्बन्धित अस्पतालं जानकारी ब्यूगु दु। अथे गौराहा नगरपालिका 8 छापाया 66दँया मिजं नोबेल शिक्षण अस्पताल विराटनगरय् शुक्रबार सुथय् 7 ताः इलय् सीगु खःसा श्वास प्रश्वासया समस्या खनेदये धुंकाः बुधबार सीगु खः। इटहरी उपमहानगरपालिका 5 सुनसरीया 88 दँ दुम्ह मिजं शुक्रबार सुथय् सीगु खःसा अथे हे येँया 70 वर्षया मिजं ओम अस्पतालय् सीगु खः। अथे हे आःतक 27 म्ह सीगु दु। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। अमेरिकाया क्यालिफोर्निया राज्यय् कोरोना संक्रमण अप्वये धुंकाः नियन्त्रणया निंतिं निथं बहनी कर्फ्यू तःगु दु। डिसेम्बर 21 तक कर्फ्यू कायम यायेगु व माःगु कथं न्ह्याः वनेगु अधिकारीतय्सं जानकारी ब्यूगु दु। क्यालिफोर्निया वंगु अगस्त महिनाय् दक्वसिबय् अप्वः संक्रमित दये धुंकाः थप नियन्त्रणया निंतिं थुगु उपाय नालाकाःगु खः। राज्यय् 10 लाख अप्वः क्षति जुइ धुंकूगु दुसा टेक्ससय् लिक्क अप्वः दु। अमेरिका हे कोरोना सीपिनिगु ल्याः जून धुंकाः यक्व जू धाःसा निथं हे 2000 अप्वये धुंकूगु दु। अमेरिकाय् आःतक 1 करोड 24 लाख स्वयाः अप्वः संक्रमित दुसा सीपिनिगु ल्याः नं 2,61,000 अप्वःगु जोन्स हपकिन्स विश्वविद्यालयं जानकारी ब्यूगु दु। लिपांगु 24 घौ दुने आःतक 1,87,000 न्हू संक्रमित थप जूगु दु। अप्वः थें राज्यय् मास्क अनिवार्यताया थीथी प्रतिबन्धात्मक व्यवस्था लागू याःगु दु। नेपाल भाषा बुखँ थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिबिसा शाक्यजुयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।